यो ढोल लेन टेम माथे आईजे। वो ही बजे कोई अनिल जी रो हाथ कर लियो जो बंदोली में रिपिया चुगणा हरू करे जी दिन हाथ को। हाँ, वो ढोल घालियोड़ो खाक में, हामी दिन रे बदाण बैठो पी रियो। बोले, अब बंदोली टेम, हालो चौधरियां ढाणी हालां। अब कांकड़ में गियो और हामो कोई शेर आवे। शेर भी, शेर ने देख्यो और मन में विचार करियो, आपणी बंदोली तो भाई काट काढ़ी। अब वो शेर लारे ने भाई, वो खाक में ढोल घालियोड़ो लारो गड़गोमड़ो। शेर मन में विचार करियो, मोटा पेट वाला जिनावर तो घणे देख्या, पण मोटा मोर आलो पहली बार देख्यो। वो ढोल लारे कूदे डमड़क डमड़क। अर छेती थोड़ी रेवी ने धका आएगी बा शेर आली गुफा, भाई ढोल ले परो गुफा में बड़गो। गेट रे आडो घाल दियो वो ढोल। ज्यूं वो शेर आयो आपरी गुफा रे कने ने कहा, मैंने वो दिया डाका। डाका दिया, शेर मन में विचार करियो, रोवो मत, वो घर में तो डमाडम बड़ गई। शेर केवे डमाडम बारे आव ने कहे, महीनो बैठो डाको दे, धक धको नहीं, धक धको नहीं। शेर केवे डमाडम बारे आव, वो मैंने कर, बंदोली तो म्हारी खेड़ बेड़ हुजी, पण हिया थने मार काढूं। वो शेर एकलो बारे बैठो बैठो खुराला करे छे, तो याळको आयो, याळको के नानो जी बारे कियां ऊभा हो? शेर केवे बाणू बारे काई ऊभा, म्हारे घर में डमाडम बड़ गई। सियाळको के थारे घर में डमाडम बड़ गई, अब थानेदार घर में चोरी हुई जाए तो अचंभो कोनी आवे? थे तो खुद ही मैंने पकड़ो, थारे ही कैमरा लेगा। बोले हाँ। बाणू म्हारे घर में डमाडम बड़ गई। सियाळको के मैं नी मानूं। वो शेर के आइन देख ले। वो सियाळको आई परो ढोल रे कने कानड़ो लगायो, भाई महिला पाड़ू एक ठीकरी फेंकी बारला पाड़े, ठीकरी निकली भी सियाळका रे कानड़ा रे कने कर तौ तट, तौ तट। सियाळको के नानो जी झूठा बोलो, डमाडम कोनी बड़ी, थारे घर में तौ तट बड़ी। अब दोनों रे आपस में जोड़ होगी, वो तो कहे डमाडम बड़ी, ओ के तौ तट बड़ी। जद कोई बांदरो निकलियो कना कर, बांदरो के आज कांग्रेस और बीजेपी एक मंच माथे कीकर बैठी, काई गठबंधन वेगो काई? थाने तो ठीकरी में घालियोड़ी नी बणे है, थे नानो दोई तो एक मंच माथे। सियाळको के भाई काई करूं, मैं तो कहूं तौ तट बड़ी, नानो जी के डमाडम बड़ी, दो लड़े तीजो न्याव करे, थू बता काई बड़ी। वो बांदरो के मने इयां ठा कोनी पड़े काई बड़ी। म्हारा नानो जी कारगिल फौज में शहीद हुयोड़ा, मने आवे पितरा जी री छियां। नारेळ बड़ो करता हो तो बताऊं काई बड़ी। अबे साडियो खोपरो ने करी जोत ने दिया आखा ने मेक्या माथे गऊं। अर कहे वो बांदरो धड़धड़ी खापरो ने डाढी चढ़ियो बैठो गुफा रे माथे। गुफा माथे कोई भाटा वियोड़ा आगा पाछा, यूं तेड़ ही तेड़ मूं बा फूंचड़ो नीचे उतर गो। बी भाई रे मुंडा के फूंचड़ो लटके, भाई डाका रा दो तीन आटा दे परा ने फूंचड़े दियो तणकारो के बांदरो कूदणो हरू वियो। सियाळको के नानो जी हटके पूछो काई बड़ी, छियां आएगी। वो ज्यूं तणकारो दे ज्यूं बीरी डाढी धूजे, क्यों फूंचड़ो बैठो ताजो झिलगो। अब वो शेर हाथ जोड़ कर के पितरा जी महाराज थारा मोटा हाथ, मैं तो कहूं डमाडम बड़ी, अर ओ भाणियो के तौ तट बड़ी। ए बाबूजी थे बताओ काई बड़ी, थारी डाढी घणी धूजे। बांदरो कर परो ने के ने तो डमाडम बड़ी, ने तौ तट बड़ी, दोनों भेळा वेन छुड़ाओ खांचा ताण बड़ी। रळू जाइए, कितो आनंद वियो, 72,000 नाड़ियां में हंसणो बहुत बड़ी कला है। आदमी एकलो वे तो मैं तो कहूं दिन रा ही बाड़ा में जाए हंस लेणो, घर में वे तो बखारी में पड़ हंस लेणो, पण घर का हामी मस्त हंसियो ना ली जावेला कठे फेरी दी रो भेरू जी रे। पहला बैठो हंसे करडो हनुमान जी जागण में की लागो गए। हाँ, हंसणो बहुत बड़ी कला है। अरे भगवान म्हाने तो कला दी, मैं तो हेंग रात हंसावां, लाखों रुपया लोग हंसता हंसता दान में देवे, कई माया बाया तो टेवटा तीमणिया देवे। अबार 4-5 दिन पहली एक 8 तोला री बा काई, बा कंठी किसी सोन कंठी 9 तारां आली, ओ डबको। हाँ, एक बाई तो बोरियो दे दियो। अरे मैं कियो अमर पट्टो, बोले, हम्म। मैं पूछ्यो काकू हेला करी, बोले, काकू जैसलमेर में पाइप नाखे। ट्यूबवेल करियोड़ी, जीरो पायोड़ो। बोर बा बीचे नीचे लटके सकी बा काई। हाँ, बा झालर बाई दे दी। कालर? हाँ, कालर। मामो क्या झालर है? अरे मामा झालर। मारवाड़ में क्या गेल से भी झालर। वाह भाई वाह, वाह हनुमान जी आनंद कर दियो भाई। जय हो रामचंद्र मारी, जय हो भाई। काई चा बणाई भाई, वाह भाई, डोको रोपे जेड़ी। हाँ भाई, चाय वाले भाई साहब, नो मास्क, नो एंट्री। हाल तो मास्क लगाए न्यारा ऊभा हो। अरे भगोला रा धणी। हाल तो के मास्क बिना चा नी दूं। नियमां रो पूरो पालन करे हो। एटा लॉकडाउन खो माथे ज बैठो ही रहे। बोलो भक्त वत्सल भगवान की जय हो भाई। माता बहनों आप ही बोलो, बोलो विश्वकर्मा भगवान की, बोलो राणाबाई जी महाराज की। हाँ, जय बोलता रहो, जय में कोई लाज शर्म नहीं करनी। महाराज बोलिया, बोलो रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। सब बोले रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। कोई बूढ़ा माता जी बैठा 83 साल का, ओरणा रो पल्लो मुंडो दे परो करे, रघुपति राघव राजा राम, मारा समुड़ी रो भैसा ऊँ राम। महाराज बोले, यूं कीकर बोलो? बोले, मैं घरधणी रो नाम कोनी लूं, मारे सीताराम जी नाम है, नाम लेणो उम्र छोटी वे। महाराज के, अब कांई खेड़िया छंगाई गए, उम्र लांबी करे ने। बोले, महाराज, नाम कदे नी लेवां। हाँ, नाम लेणो उम्र छोटी वे। जण महाराज बोलिया कि लारे मोटरसाइकिल माथे एक बारे टांगड़ा करे ने खवा माथे खूणी देवे, जनाना ताई लांबी वे ने बजे। थोड़ी दूर हमचार आवे, खूणिया में चांदी निकळ गई। बोले, कांई वियो? लारू गाबा फसगा ताड़िया में। अरे बैठी एड़ी ढेंकड़ी जो खांगी एड़ी। अबार लिया ही मुंडो तर काकड़िया। बोलो गौ माता की जय। वा रे मामा, वा रे मामा। बोर के नीचे झालर है। मने कई जणा केवे थाने उपजे कठूं, मैं कियो एक 26 इंजेक्शन लाग्या करे कोरोना वैक्सीन। हैं? रोजीना 26 लगाणो पड़े। हाँ, लोग भैंसा की लगावे पाउस नालो। हाँ। मारी भाषा समझ में आवे आपरे? गाम में कोई गावे जागणी जण दो तीन नवाड़ा ने मिलिया, कियो जाओ कोई भजनी कर लो बुकिंग। चार पांच जणा कियो मैं जावां कांई भजनी लिया, मूंडवा में, नागौर में, मानासर चौराहे में, सारी होटल में भजनी आया करे सुबह सुबह जो बुकिंग। चार पांच जणा गया जको नागौर जार चौराहे माथे बैठा। बन्नू एक बाप ने बेटो कोई कलाकार, बेटो ही गावे और बाप ही गावे, बाप गावे जण बेटो ढोलकी बजावे और बेटो गावे जण बाप ढोलकी बजावे। सिरमेट रा कटा में ढोलक घाल्योड़ी ने खेला में बाजो बांध्योड़ो, दो जींजा जोड़ी में थैली में घाल्योड़ी। बन्नू आर होटल पर बैठा यार, अनु बे चार पांच जणा हिराणा आळा गया। अब बेने ठा कोनी, ए कलाकार, कलाकार ने ठा कोनी कांके जागण। क्यों लिलाड़ माथे लिख्योड़ो कोनी कांई कलाकार। बैठा बीड़ियां हीरा पीवा न। जद बे दो चार जणा गांव वाळा कियो, केड़ो भजनी करां? कियो भजनी दो करो, एक तो नवड़ा रा गाय ले थोड़ी दूर, एक कर लो बूढ़ो आदमी जो भाणिया गाय ले थोड़ी दूर, तो आपणे ठेठ रात जगावणी है, थोड़ो हल्लो कम करो, आपणे रात कढावणी है। बे आपस में गुरमुर करिया तो छोरा ने ठा पड़ गई, वो कियो पापा, कियो हूँ, एने जागण है, बुकिंग, बुकिंग, बुकिंग। वो नेड़ो जान बी मुंडी लेन कियो, थारे जागण है? कियो हूँ। कठे भांवता फिरो, यूट्यूब में तो मारा घणा ही भजन चले, मारा भाईसा गावे तो हूँ बजाऊँ, हूँ गाऊँ तो भाईसा बजावे, थारे ठेठा हो जाए। कियो रुपया कितना लेवो? बोले 3000। बे भाई मन में विचार करियो, कठे भांवता फिरां, ए भजनी सता हामा पग आया, भगवान एड़ो हेलो हुणियो, लो 3000, काले शाम रा। भज के आजियो टेम माथे। बोले हाँ, 3000 रुपया घाल जेब में। अर वा सीमेंट रा कटा में ढोलकी रो, खेला में बाजो बांध्योड़ो। आया बिचाई दरियान। अबे मिस्टेक कांई, बाप ने भजन चार आवे, बेटा ने भजन चार आवे, पांचवों भजन में ओम जय जगदीश हरे। 11:15 बजे आरती। आए परा जागण पोळाई हगळा जणा बैठा गांव रा सब जणा। यार चार भजन वो बाप गाया, बेटो बजे ढोलकी। चार भजन गायन पांचवों में आरती, इतना ही आवे। तो चार भजन पूरा विया न वो डोकरो कियो, कांई सा समझ में आवे? गांव रा कियो, घणो ही आवे। तो वो बाजो भेळो करन कियो, जण क्यों खोटी वो, घणो ही आवे, जण हुई जाओ, आएगी समझ में, जण क्यों खोटी हुई जाओ। वो बाजो बंद कर, जागण बंद कर दी। गांव रा कियो, बेटो 3000 लेगो, भजन चार गाया। अब गांव रा दो दिन पाछी मीटिंग करी, कियो कांई करां रे? कियो भजन चार गाया, रुपया 3000 लेगो। कियो जाना, कियो आज पाछा लाओ। बे नहीं, 3000 और छो लागता, आज क्या समझ में कोनी आवे। फचकट पड़ी। अब लाया 3000 में पाछा। अब के बेटो बेगो, मैं थाने सिंवरूं गजानंद देवा। चार भजन गाया, वो बेटो पूछ्यो, कांई समझ में आवे? कोनी आवे। वो बाजो भेळो करन कियो, समझ में नी आवे, क्यों रात भुगतो, हुई जाओ। समझ में नी आवे, मारी भाषा ही आई जो, हुई जाओ। और 6000 री गोली कर ली। अब गांव रा में केड़ी वी, रात हाल दो जगह ही नी, 11 बजे आरती कर दी। दो दिन गांव रा करी मीटिंग, हर कोई बाहरला माणस समझ आते आवेड़ा, कियो कांई बात है? कि यार भजनी आवे दो दिन रा डबोड़ बणावती, रुपया 3-3 हजार दो दिन रा लेगा, समझ में आवे कोनी आवे, बाजो बंद कर, हूँ, आवे, हूँ, हूँ। श्रवण जी कियो यूं मत करो, रुपया देवो आज 3000 और लाओ बेन पाछा। अब के बियाणो दोनों बाप बेटा ने पीछे, आधो गांव तो बेवो आगे ने आधो बेवो। वो पूछेला समझ में आवे जण थे तो कहिजो आवे, थे कहिजो कोनी आवे, फचकट पड़ी। गांव में दो पार्टी करो। अब लाया 3000 में और 9000 रुपया लागा एक जागण का। अब वो बाप गावणो हरू करियो, चार भजन पूरा विया न पूछ्यो, समझ में आवे? गांव रा कियो, हूँ, घणा ही आवे। लार लगा हो, कोनी आवे। वो बाजो भेळो करन कियो, थाने कोनी आवे? कियो हाँ। थाने आवे क्या? थे हमजाई दो। माने क्यों खोटी करो? थे उठो, थाने हमजाई दो। आपस में गांव रा हमज जाओ, माने खोटी मत करो, मां तो ठीक, मारे गांव जावां। हाँ, तो पूछो, समझ में तो आवे? आवे? मैं बाजो बंद कोनी करूँ, आवे रे? थे मन में ओचोला लेन। जकी सार सार चीजां है, जकी तो थाने हुणाई दी है। अब लारे थोड़ा घणा डूंगळिया बच्या तो हूँ पण काढूं। दोनूं टिकिया हिलारा ले ली दांदरी तो। हाँ। माल तो बिगो बेला रे। रावळिया रमता री आसण रेगी भभूत, पाळ चढ़ता देखिया गया पिंड राजा रा पूत। हाँ, हमारे तो एक ही खेरनो, इमें मूंग र इमें गंवार काढूं मैं। मोटा कंपान जको दे बेगा है। हाँ। यार कुआ जी जारो लेने रुविया पछे कई गुलगुला छोड़े बाबूजी, अकर पर ही गांठ काढ़िया तो। जय हो, जय। कृपा भी आरजे की। धन्य हो आपको और आपके पूरे परिवार को, लंबी उम्र दे भगवान आपको। महात्मा भांति भांति आपां ने समझाया सत्संग रे माध्यम हूँ कि सत्संग परमपिता परमात्मा री कृपा सूं हर घर में वे और जिण बस्ती में सत्संग री आवाज आवे, वहां तक काळ जम नेड़ो नहीं रहे। संतां रो प्रमाण है, संत मिलिया इतना टळे काळ जाळ यम चोट, शीश निवाया गिर पड़े लग पापां की पोट। महात्मा बतावे, साहिब सुरतराम जी महाराज लिखे भाई, भजन की रूंखड़ी म्हारा सतगुरु दीवी बताए। आपां ने भी कोई कोई रूंखड़ी बताई जणा आपां घर छोड़ इता याला माटे आया। बागी साहब, ई सर्दी में घर छोड़नो बहुत दोरो है। आ सत्संग आपां ने पकड़ ल्याई है, सत्संग आपां ने खींचे है। मारवाड़ में किया करे, लोड़ो कतो ही गळ्योड़ो वे, चंबक हापती वे तो भी लोड़ा ने खींच ल्यावे। आज सत्संग एक चंबक है। और महात्मा इस संसार में जका तिरिया, जका सब जागण में बैठ बैठ तिरिया, भजन में भी लिखे, बिना निवण कुण तिरिया, सत्संग में तिरिया। आज तक अठे लिखित में नहीं आयो, कोई शास्त्र में नहीं आयो कि हॉस्पिटल में तिरिया, बस स्टैंड माथे तिरिया। हाँ, कोनी आयो, ने आवेलो। जर महात्मा लोग समझावे। लिखमाराम जी महाराज भी कह्यो, आदू आदू पंथ निवण पद मोटा, संत सती वाली क्रिया, अरे राम जी बिना निवण कुण तिरिया। निवण, निवण ने मारवाड़ में केवां राम राम। राम राम दो तरह रा वे। एक तो रामा सामा वे लुळता ही रहा, राम राम साहब, सबां ने रामा सामा करां, नीचा लुळ जणा अगलो आदमी भी झुके रे, फलाण जी में देखो नम्रता कितनी, राम राम, रामा सामा करिया। एक वे लुळता ही रहा रामा सामा, एक रामा सामा वे 1 मिनट में 13 बार राम राम सा, राम राम सा, राम राम सा, इरो मतलब हमज लेणो कड़ी टोपी पहरा सके। इरे बेटा रे गरज मोटी है, बोरी दो बोरी घऊं ली जाए। हाँ। बेगा बेगा रामा सामा करे, हमज लो मोटो गोलीबाज है कोई, एनो डली में लिखणे। हाँ। जर महात्मा के नरमाई रे कारणे धूल आकाशा जाय, हेर करड़ाई रे कारणे पत्थर भी ठोकरां खाय। नरमाई में घणो नफो और करड़ाई में घणा कांटा, हेर करड़ाई करी राजा रावण मीघा राम जी काढ़ दिया पटक पटक कर आंटा। पूरो राशन कार्ड निवेड़ दियो। राख्यो कोनी नरेगा में मांडे जेड़ो। हाँ। बीरे घर में रियो कोनी लारे गंगाजल करण वालो। हगळा ने निवेड़, हेर पछे काठी खुद निवड़ियो। हाँ। आ हालत कर दी, तंबू तणने वालो नी लादो घर में। भाई साहब बतायो, रावण की बातां करी है, कोई नेड़ा लागता कठे। हाँ, कियो रावण विद्वान हो और विद्वान हो। हाँ। कासा यूं रावण ने यूं ऊंचो लियो ने खाक में घोळे ले पर कासा हलायो डलायो। हाँ, कासा लाड करियो रावण को। हाँ। हाँ। अनीति करी, अनीति। ए लखण को बताया कि रावण एड़ो हो। हाँ, खाली परसरा ही परसरा करी, मन लागे यार कोई मोटी हीक दियोड़ी रावण की। हाँ। ब्याह में दोनों जणा जोड़ों पेश करोड़ा रावण का। हाँ। जणे इतनी बड़ाई करे बाकी खोड़ी लारो नी तो नाम लेने की जरूरत कठे। हाँ। रावण अनीति करी। हाँ, विद्वान हो, शास्त्र केवे विद्वान हो, ब्राह्मण हो जाति रो, 14 वेद रो ज्ञाता शास्त्र हो, पूरो जाणकार हो, बेमाता ने घरे बुलावतो घटी फेरने, इंद्र भगवान घरे आता पाणी भरने, नौ घरे ने ढोलिया रे पागा रे बांध्योड़ा, शनि ने ऊंधो बांध्योड़ो राखतो। चार वेद रो ज्ञाता, 14 चौकड़ी राज रो धणी हो, जाति रो बामण हो, जाति रो बामण बीरो नाम राजा हो रावण हो। लेकिन लारे भींत लारे हैं, कोयला रे गिड़ियोड़ा। हाँ, अनीति से जात, अनीति कर ली। आदमी रे दिमाग में अनीति आता ही समझो उरी उल्टी गिणती। इस वास्ते आप करो भले कुछ भी मत, 5 रुपये ही मत दो आप गौशाला में, 5 रुपये ही मत दो आप कबूतरां के, लेकिन नीति खराब मत करो। कई लोग 5 रुपये नी देवे, अर जठे करोड़ों रुपया भेळा वे, उठे मूछ्यां रे तणकारो दे, अर खांदा माथे अंगोछो नाखर चौधरपणो करी, रात रुपया कत्ताक आया, तू कत्ताक दिया रे, राती आंखियां रा। हेंग रात घरे पड़ियो रे, खेला रा चोर। सुबह बताए, हिसाब कितो के रात आलो, ओहो, कोई देखो बाजरू गंगाजल हो रात है। हाँ, राते म्हारे मालावास में जागणो, कोसाणा कने मालावास जी गांव में गौशाला को नहीं। अर 11, 11:30 बैठा बैठा गावता गावता विचार आयो, मैं नी वे तो गौशाळो बणाई दां आज। एक जणो कियो के रात रा बण जाएगा, मैं कियो ओ बण गो। जठे खेलो लेन कट्टो लेन फिर गावां तो 6000 रुपया भेळा होने की आशा नहीं है, लेकिन भगवान री ऐसी कृपा वी, मात्र 1 घंटो और 33 मिनट में 1 करोड़ 52 लाख रुपया भेळा हुआ, मात्र 1 घंटो 33 मिनट में। जठे सुबह आयगा दो चार जणा खेला नाख्योड़ा ने। रात रुपया रो हिसाब कितो? के मैं थूं कठो के रात हूँ तो रोजड़ा रुकाला, तो आप हिसाब करनो पूछे। हाँ। अरे महाराज, खेत देख्या जो समारे झटका मशीन लागोड़ी। हाँ। तो दुनिया में रावण जैड़ा लोग घणा आजकल। राम जी जैड़ा राशन कार्ड लेवणिया बहुत कम है। जका भलाई लेवे जका रो नाम चले। जर महात्मा लिखमा जी महाराज केवे, बिना निवण कुण तिरिया। संसार में बिना निवण कुण तिरिया, निवण करिया। गृहस्थी बण्या तो जनक जी महाराज जैड़ा, बैरागी बण्या तो सुखदेव जी महाराज जैड़ा, ध्यान लगायो धुरजी महाराज जैड़ो, नेम पकड़ियो नेमा जी महाराज जैड़ो, टेक राखी पेला जी महाराज जैड़ी, बेटो वियो श्रवण जी महाराज जैड़ो, माता वी मैणावती जैड़ी, भाई बण्या भरत जी महाराज जैड़ा, दासपणो कियो हनुमान जी महाराज जैड़ो, ज्ञान करियो गोरखनाथ जी महाराज जैड़ो, कथनी करी कबीरदास जी महाराज जैड़ी, दानी हुआ मोरध्वज राजा जैड़ा, सती बणी अनुसया जैड़ी, सूरा विया तेजाजी पाबूजी राठौड़ जैड़ा, और प्रेमा भक्ति करी मेड़ताली मीरा और कालवाली कर्माबाई जी महाराज जैड़ी। नाव अमर कर दियो साहब। 40 दिनां में 12.25 मण खीचड़ो जिमा दियो ठाकुर जी ने बा कर्माबाई। दुनिया में नाव अमर है। विष का प्याला पीगी। घर मीरा के, घर रविदास जी रे रूंखड़ी बाई मीरा परकण जाय, ए राणो मीरा माथे कोप करियो, बा पसरी मेड़ता रे माय। राणा विक्रम मीरा ने मारने वास्ते विष को प्यालो भेज्यो, मीरा पी गई। सरप, कालिंदार सरप भेज्यो, विष को प्यालो भेज्यो। राणो पाछो मैसेज मंगायो कि मीरा मरी कि नी मरी। एक जणो कियो साहब, मीरा रो तो बाल ही बांको कोनी वियो, बा तो पूरो गटगट पीगी। राणा ने ठा पड़ गई, जहर एक्सपायरी डेट वियोड़ो। जहर में मिलावटी, मरी क्यों नी? प्योर जहर भेज्यो तो ही, इसका मतलब जहर डुप्लीकेट था। जणा काई करां? बोले, अबकाल कालिंदार मेलो। मेल्यो छबड़ी में कालिंदार, जाओ मीरा ने कहीजे हार आयो। मीरा पकड़ कालिंदार रो पूंछड़ो ठोडी। पाछा हमचार भेजिया, काई मीरा मरी गई? बाल ही बांको कोनी वियो। राणा ने ठा पड़ गई मीरा मरी कोनी, क्यों के हाप रे मुंडा में जहर आला दांत काढ़ियोड़ा, हाप डुप्लीकेट हो। जण कियो अब काई करां? कियो अब खुदो खुद ही चालो, इयां मीरा मरबाली कोनी। जण राणो उठूं चित्तौड़ चढ़ाई चढ़ी, आयो मीरा ने मारने वास्ते, देखे मीरा बाई खड़ी खड़ी नाचे, अर ले तलवार मीरा माथे। मेड़ता रा मेल में कोप करियो, भगवान चार भुजा री कृपा हुई, एक री 1000 मीरा बण गई, खंबे खंबे मीरा ही मीरा कड़ताळा बजावे। राणो गैल सो होगो, फोटोकॉपी की है, ओरिजिनल की है, जेरोक्स की है, कीने मारूं और कीने राखूं, खा तड़ा चीर। पड़्यो, पाणी रा छटका दे, एड़ा कोई दो तीन हा जख्म राणा ने। राणो कह आय नी दुख पायो। राणो तड़ाची खा र हेठो पड़्यो, पाणी रा छिटका दे रे बैठो करियो, जार मीरा बाई रे पगां पड़ गयो। अबे मने ठा पड़ गई, सत्संग बहुत बड़ी चीज है, भगवान को नाम बहुत मोटो है। अबे मने माफ करो यार। मीरा बाई, कठी संगत में बचोड़ी वे तो एक आधी सीट, एक आधी सीटड़ी मने ही देवो। मीरा मना कर दियो, मोड़ो लखियो मूरख गिंवार, पहली लखतो तो सरगां जावतो। मीरा बन री कोयली, राणा बन रा ठूंठ। अरे तू समझावता नहीं समझ्यो, तने ले जाती बैकुंठ। थारा लखण कोनी केबिन में बेवो जेड़ा, बाकी स्लीपर में टेक ली जाती बैकुंठ में। तू अब बोनेट माथे बेवो जेड़ो नहीं है। हाँ, कोनी बजे। काई देखे? खाली ढोलकी ठोकणो थोड़ी है, बैकुंठ मोटी है। हाँ, बैकुंठ रा मार्ग झीणा है। ये डरतोड़ा केवे आवे, इंट्रा हियाळा में जावां कठे बे। वाह भाई वाह, बहुत बहुत धन्यवाद। राजू हम आत्मज्ञानी है, जण जार पगां पड़्यो, बाबूजी, अबे गुरु बणो, अबे मने थारो चेलो बणाओ। राजा जनक के इतो बेगो नहीं, हाल तो अर्धवार्षिक परीक्षा, वार्षिक बाकी है, पछे मार्कशीट मिली। बाबूजी थे जो कहो जको करने तैयार हूं। तो राजा जनक कह्यो, एक दीपक लाओ, दीपक में घी भरो, अर घी में बढ़िया बाट लगार दीपक चेतन करो। चेतन कर कोरा ताई दीपक भर दियो, सुखदेव मुनि रे हथाली माथे दीपक रख दियो। दीपक रे में बाट लगाई, बाट ने करी चेतन। सुखदेव, पूरा मेल में चक्कर लगा के आ। एक अनिल जी जेड़ो हलकारा ने बुलायो, आ धार दियोड़ी तलवार लेन, बोले, थू लारे खड़ो वे, ई दीपक मूं यदि एक बूंद भी घी हथाली में ढुल जावे तो लारूं घाटी उठा दे। जा सुखदेव, मेल में चक्कर लगा के आ। सबूं सुंदर चीज काई है बा देखन आणी। झरोखो, अलमारी, खिड़की, दरवाजो, रूंकड़ो, काई चोखी चीज है मेल में, एक चीज देखन आणी तने। लेकिन ध्यान राखजे, घी ढुलगो तो अनिल जी लारूं ऑन शूट, ऑन the ground, सीधो मर्डर वेला तेरो। अब हथाली माथे दियो रखियोड़ो, दिया रे मांयने बाट लगोड़ी साहब, यूं धूजता धूजता हाथों में मेल देखने जावे। 4 घंटों पाछा आया, पाछा आर कियो, सुखदेव, मेल में सबूं सुंदर चीज काई देखी? सुखदेव मुनि के दियो। क्यों लारे सा? काको RJ 21 कोरी हाको राखे। बट बोर्ड की उड़ा दे। सब सुंदर चीज कांई देखी? बोले दियो, दीपक। जणे राजा जनक कह्यो, रे सुखदेव, जितो ध्यान दीपक में लगायो, बितो ध्यान जे ई में लगातो थने भगवान रा दर्शन। जण महात्मा भजन लिखियो, हेली बारे भटके कांई, तेरा सब सुख है घट के मांई, घट की कर ले ओळखाई, तेरा जन्म मरण मिट। जण सुखदेव मुनि गुरु कर्या राजा जनक ने, और नारद मुनि किने गुरु कर्या? नारद मुनि जार विष्णु भगवान ने कह्यो, बाबूजी मने भी गुरु करणा। बोले जाओ, सुबह 4 बजे घरों बारे कोई पहलो आदमी मिले बीने गुरु, पहला आदमी ने गुरु करना चाहिए। नर हो चाहे नारी हो, चाहे खोड़ो, पांगळो, लूलो, काणो, बेरो, गूंगो, केड़ो ही वे, पहला आदमी ने गुरु कर लो। अब 4 बजता ही नारद मुनि उठ्या, ले तंदूरो खाक रे मांयने नारायण नारायण निकळ्या बारला पाड़े। उणनूं देखो तो गांव रे बारे पहलो आदमी कुण? कालू जी। कालू राम जी, जीरो नाम हो कालू राम जी, जात रा हा कीर, समंदर में मछलियां पकड़ने जावता। अबे साहब, 1 किलोमीटर आगो मछलियां रो बोपारी हो, बाना आवे साहब, पूछो मती। भाई, स्मेल आवे, हो, हो। मोगरा रा स्मेल आवे जी। नारद मुनि नाक भींच्यो, मन में विचार करियो, कोई डंडो भर को दिखे। जी बे कालू जी नेड़ा आया, ओहो, कालू जी बकराल रूप रे मांयने। नारद मुनि के एड़ा ने गुरु करां, 2 घंटा जे बेवणो कह दियो तो मर जावां नी। एड़ा संगत में कोई बेईजेगा, या तो बबराल मेले। गुरु कोनी करां। नारद जी होळे। विष्णु भगवान कियो, कांई कोई मिलिया कांई? नारद जी झूठ बोले, आज तो बावणी कोनी वी। भगवान ने ठा ही बैठो मिलियो कालू जी, पण बाना देख डरगो। आज और जाओ, आज कोई मिले जका ने गुरु कर लीजो। दूसरे दिन जाय परान देखे तो 4 बजन 5 मिनट माथे बेस कालू जी। ओ तिरपाल नाख्योड़ो कवा माथे मछलियां पकड़ने जावे। नारद मुनि नाक भींचन। विष्णु भगवान कियो, कांई बात, कोई मिलिया कांई? बोले, हाँ, आज ही बावणी कोनी वी। आज और जाओ, तीजे दिन मिलिया, अर बेज कालू जी, क्योंकि कर्मा में लिख्योड़ो पांडियो तो कांई करे अबे। कालू जी लिख्योड़ा, अर ज्यूं कालू जी आवता दिख्या, नारद मुनि विचार करे रे कालू जी ने गमाई देवां दूजा गुरु रे चक्कर में। जार पगां पड़िया कालू जी रे। कालू जी बोले, नारद जी, म्हारे पगां कियां पड़िया? बोले, मैं थाने गुरु करूं, म्हारी 84 काटो। गुरु करो 84 काटो। अब कालू जी तो बापड़ो मछलियां काटियोड़ो, बिन कांई 84 कियां कटे? वो कहे, कुतर करनी वे तो हूँ कर काढूं, कवाड़ी हूँ, झाड़बड़ हूँ, दतेड़ा हूँ, कूंट हूँ। बाबूजी 84 में हूँ नी कटे। जण जार बाने गुरु करिया, तो नारद मुनि भगवान विष्णु रे कहणो कालू जी ने गुरु कर लिया। भगवान देखो बुद्धि दीवी, कालू जी में एड़ी सद्बुद्धि दे दी। कालू जी ने कह्यो, बाबूजी म्हारी 84 काटो। कालू जी एक ही बात लिखी कि 84 माऊं कोनी कटे, मैं कहूं जको काम कर लो। गुरु कालू मार्ग बताया करे साहब, गुरु हाथे नी हाले। गुरु बैकुंठ जाने को मार्ग बता सके, गुरु हाथे बैकुंठ आपां नी हाले। बोले, कांई करणो? विष्णु भगवान रे हामी जावोला, रेत रे मांयने लिखज्यो 84। रेत माथे लिख देणो 84, या लुटणा हरू वीजियो। भगवान विष्णु पूछेला, कांई करो? बोले, 84 काटूं, थारी तो कट जाए, दूजा री मने ठा कोनी। अबे भगवान विष्णु रे हामी गया, नारद जी हिंदी रे मांय लिख दियो 84। अरे उजला कपड़ा में लुटणा हरू विया सा, पांव वियोड़ो ऊंट ज्यूं। अरे भगवान पूछे, कांई करो? बोले, 84 काटूं, म्हारा गुरु कियो। अर के विष्णु भगवान कियो, बस, अब थने गुरु मिल गया। साहब, गुरु कोई जाति ऊं नी मिले, गुरु कोई पंथ संप्रदाय ऊं नी मिले, गुरु कोई गाड़ी घोड़ा ऊं नी मिले। अबे तो हाचा हकरा प्लॉट वे, मोटी गाड़ी वे, ए बाबूजी, तेरा प्लॉट तो नागौर मानासर में अरे है। अरे बाबूजी, जणे थे म्हारो बेड़ो पार कर सको, वाह। तो महात्मा लोग समझावे, सतगुरु के भुज दोई मेरे गोविंद के भुज चार, अर गोविंद कुछ नहीं सरे मेरे गुरु उतारे पार। बोलो भक्त वत्सल भगवान की जय हो। मिनखां ने चाय पाई हो तो स्टेज माथे लीजो, मिनखां ने पाई दी तो म्हारे लीजो। हाँ, चाय मिनखां ने पाओ पछे म्हारे लियो। हाँ। एक जगह कोई जागणी जण मैं कियो चाय लाओ हो, घरधणी के पहली मिनख पीवी, मैं कियो जण म्हारे तगारा में पाणी लियाओ। मिनख पीवी, मैं कांई है, बोले थे तो गावणिया हो। हाँ, गरम है। हाँ, कोई परात में लियाओ। हाँ, म्हारी कोई थोड़ी आदत है हंसावण की यार, भगवान आदत छूटे कोनी। डोकरा हा कोई चिलम मिलगा। डोकरी कियो, पूरिया रे भाईसा, हेंग चीजां थाने होंठ रा लाडू कर देऊं, थारे मेथी रा लाडू कर देऊं, चिलमड़ी रे बाळो टीरा देवो कोनी। बाबो के थने छोड़ सकूं, बाकी चिलम ने नी छोड़ूं। अब डोकरी मन में विचार करियो, मने छोड़े तो 82 मॉडल ले जावो कुण है? हाँ, ऊजळा गंगाजल ने कुण हाथ घाले भाई? हाँ। तो ई डोकरी रो काळजो बळियो रे, बाबो धोती बाळ दी, कमीज बाळ दियो। हैंग दिन ही हुलपा ने लियोड़ो, हाल तो अळूझे एड़ो, मेसी ट्रैक्टर रो टूब अळूझे ज्यूं। 1 घंटो ताईं तो पाछो शरीर बाले नी, आंख्यां मूं पाणी पड़े बी चिलम रा चक्कर में। डोकरी को काळजो बळियो, डोकरी गी रूण और आपरी दोहिती ने लेर आई, बेटी परणायोड़ी रूण। बी भाणकी माथे नानेर जी रो जीव घणो। बोले, भाणकी, थारे कहणो कांई, थारे नानोजी चिलम छोड़ दे तो। हाँ, बा दोहिती आई परी नानोजी रे गोडा कने बेगी, 1 घंटो ताईं बा दोहिती बोली कोनी। बो डोकरो केवे, हे भाणकी, हे बेटा, तू बोले कोनी? तू मारू बोले कोनी? बोले, क्यों बेटा, रियाणो करियोड़ी है कांई? बा भाणकी केवे, नानोजी चिलम छोड़ता वो तो बोलूं। डोकरे ने ठा पड़गी, बेटी नानी पोटाई लाई। थारी नानी हिकाई है नी तने? हैं? हाँ, थारी नानी हिकाई है नी? हाँ। डोकरो के थारी नानी हिकार लाई तने नी? बोले। बाबो के अठी आ, आओ बेटा। बेटा, आज हूँ 73 साल पहली मैं थारी नानी हूँ ब्याव करियो, मारी उम्र ही 6 साल की। माने बामण परात में ऊबा कर कर परणाया। तीन आगला 70 साल पहली मारो थारी नानी रो ब्याव हुयो, अरेंज मैरिज हुई। 6-6 साल का मैं परणीजिया। बामण माने परात में ऊबा कर कर परणाया। अर मैं थारी नानी रो हथलावो पकड़ियो, ए बेटा इतो हथलावो पकड़ियो, जो आज 83 साल वेगा थारी नानी कोनी छूटी। आ दोनूं हाथां पकड़ियोड़ी मारा बापू कोनी छूटे। गिलका काढण दे बेटा, तीन आगला 80 बर वेगा टंटेर खाली फैमिली में जावे है। आ को छूटे नी बेटा। आ दोनूं हाथां में झिलियोड़ी ने हेठे फेरूं साफी में दियोड़ो कोंकरो, अर माथे गुजरात वालो जरदो बेटा, नी छूटे। हाँ, लत नी छूटे साहब, कुछ भी कर लो आप, जिरी लत पड़गी जकी तो पड़गी साहब, मरिया ही मेड़ तो है। जर महात्मा लोग बतावे, घर सुकरा जी रे रूंखड़ी राजा बलिचंद परखण जाय। 2.5 कदम जमी मांगी बा पसरी पाताळ के। बिलाड़े में राजा हुआ बलि राजा, बिलाड़ो बलिराज रो मैं आई रो थान, अरे गंगा बेवे गोर वे तुम नितरा कर लो हिनान। राजा बिलोचंद का बेटा हुआ राजा बलि। राजा बलि 99 हवन करिया, बिलाड़ा कने पिचियाक गांव रे, पिचियाक में 99 हवन करिया, एक हवन बाकी रह गो। अर वो हवन राजा जे पूर्ण कर लेतो, तो राजा बलि ने इंद्र की कुर्सी मिल जाती। अब ज्यूं वो 100वों हवन हरू करियो, स्वाहा, स्वाहा, गिलोड़िया ने आहुतियां देणी हरू करी। अर के इंद्र की कुर्सी धूजणी है साहब, कोई नवो नेतो तैयार वे जणा आगला एमएलए साहब पांगड़ा वेले वो आई गयो है। अरे बेटा, झंडा ही मोटा करड़ा काढे। अब नवो राजा तैयार वियो जण इंद्र की कुर्सी धूजी, कियो आपणी कुर्सी तो अबे गई है। जण इंद्र ही धके जाए मोटोड़ा ने फरियाद करी, कियो बापूड़ा 5 साल तो और काढण दे, हाल हड़का बणावणी है। इंद्र गियो मोटोड़ा कने, विष्णु भगवान कने, बोले विष्णु भगवान, काई? एक बिलाड़ा रो राजा बलि है, 99 हवन तो कर लिया, एक हवन बाकी है। ए प्रभु, एक हवन पूरो वेगो तो मारी कुर्सी ले जाए इंद्र आली। तो कीकर ही करन मारी कुर्सी ने आप बचाओ। विष्णु भगवान कियो, कोई बात नहीं, थे सुबह सुबह आयगा हो तो थारी एप्लीकेशन खारिज कोनी करूं, थारी कुर्सी कठे ही नी जावे, आप जाओ पाछा राज करो। अबे विष्णु भगवान बठूं बावनिया को रूप धारण करियो, बावनिया बणिया छोटा। बावनिया बण परा बिलाड़े आया, ब्राह्मण को वेश करेड़ो, खाक में झोली, हाथ में कमंडल, नारायण, नारायण, नारायण। राजा बलि हवन में बैठा, विष्णु भगवान बावनिया बण्योड़ा कह्यो, राजा, तेरे द्वारे बामण आयो है भिक्षा घाल, मने दान दे। तो राजा बलि तो हवन में बैठो, आपां ही अबार हवन में बैठा वां, अरे कोई ब्राह्मण आयगो भिक्षा जण टाबरां ने काई कां भाई, छाजला दो छाजला। इने दाणा घाल भाई महाराज ने, भूखो तो भोजन करा। जण वो राजा बलि कह्यो, महाराज, कोठियार भरिया है, अन्न धन ऊं बखारियां भरी है, चाहिए जित्ती आप आपरे हाथों ले लो। ब्राह्मण देवता बे बावनिया बण्योड़ा कियो, राजा, धान कणका रो न पीणा रो भूखो कोनी हूं। कियो जरा, कियो डोका डूमड़ी कोनी चाहिए, कूतर खाखलो कोनी चाहिए, माने भिक्षा दूजी चाहिए। बोले, महाराज, काई भिक्षा लेवो? महाराज, अब विष्णु भगवान बामण बण्योड़ा कियो, राजा, मने चाहिए बिलाड़ा तहसील मूं 2.5 पाउंडा जमी। राजा बलि कियो, वाह महाराज वाह, मालवे जाय नी। मांगो ही मांगो 2.5 पाउंडा, आगे थारो पाउंडो मोटो घणो नी, इतो पाउंडो, नेना टाबर वे ज्यूं। 2.5 पाउंडा में महाराज मछली कोनी टळे। कठे घोना बकरिया बांधो, कठे पिंडो घालो, कठे रसोई बणावो। अरे मांगो जणे बीघा 2 बीघा जमड़ी। बोले, नहीं, मने 2.5 पाउंडा जमी दे। राजा बलि कियो, ठीक है, पण डांगिया दांतियाड़ो तो बिलाड़ो है, राण ठेठ घरनिया पीरथीपुरा तो बिलाड़ो, छेजे जित्ती ले लो, आंडा ठेठ बोरुंदा बीटण ताईं आवरा। जठे चीणा वे, जठे चीपटो वे जकी जमी थारी। बोले राजा, ठीक, ले लो महाराज, चाहिए जठूं ले लो, पटवारी थे घर का ही ल्यो। महाराज पाछा आ परान कियो, राजा, इयां जमी कोनी ल्यूं। तो जण कियां लेवो? मैं हांकळां पटकूं जे जमीन नापणी हरू करूं, तू नटगो वे तो? थारो कांई विश्वास है? राजा जोगी अगन जल ज्यांरी उल्टी रीत, डरता रह्यो परशुराम जी थोड़ी पाळे। थे बाबजी ऊंधे पाणी बेवण आळा हो, पहली हाथ पाणी लेवो। पहली अबे लिखा पढ़िया वे, स्टाम्प पेपर लावे के रेवेन्यू टिकट लगावे तो ही मिनख बदळ जे। पहली हाथ पाणी री बहुत मोटी शपथ वेती। राजा हाथ पाणी ले, राजो कहे लो कूड़ो पाणी। राजा बलि रा गुरु शुक्राचार्य जी ने के आकाशवाणी करी शुक्राचार्य जी, अरे राजा मत दे दान जमी को और वरे सिया सती को। आ तहसील छोटी है, पण एजेंसी मोटी है। वो बावनियो बण आयो तने लूटणे वास्ते। हाँ, आ कारखानो मोटो है, फैक्ट्री में दो दो नाला पे। राजा दान मत दे जमी रो। राजो कोनी हुणियो गुरुजी री बात, हाथ कर दियो धके। भगवान विष्णु झारी लेर पाणी कूड़णे लागा। गुरु शुक्राचार्य जी महाराज, सजनो गुरु वे तो एड़ा, भंवरो बणन आया, एर बी जळ की झारी जकी नाळी में बड़गा, बूंद ही पाणी बारे नी आवण दियो। मारो चेलो ठगी जाए। देखो गुरु वे तो एड़ा, अबे तो कोई चेला ने ठोक्यो हो तो गुरु लारूं गळी पकड़े तो, अरे मारो है ही कोनी, वो तो ओई पंथ ही दूजो है। आ ठाकुर ने चेलो मिराज में चलगो। हाँ, गुरु तो बस थोड़ी दूर हमचार आवे, गुरु कठे, गुरु तो गोगला पूगा। तीसरे दिन तो श्री बालाजी फाटक करो। अइयां कर परान बी जळ की झारी मूं नाळी मूं पाणी बारे कोनी आयो। भगवान विष्णु ने पतो चालगो कि ओ चेलो तो हुंकारो भरे, पण गुरु गिरे करे। जणे भगवान विष्णु आ साहब लियो तिणकलो, तिणकलो दियो नाळी में तबोड़ो, तबोड़ो दियो, धके कुण बैठो? भंवरो। अर भंवरा री डावड़ी आंख में लागो, तबोड़ो भंवरा ने कर दियो एक आंखूं काणो। काणा ने काणो नी कहणो, कहणो भाई सैण, एन होळे होळे पूछणो, किकर फूटो नैण, कोई झाटी लागी, कोई करसो लागो? एकदम काणियो के गळे पड़े, 300 हाथ रो दे लो मुकदमो। आंख मूं कर दियो काणो, बी भंवरा री आंख मूं निकळ्यो आंसू, वो आंसू राजा बलि री हथाली माथे पूगो। राजा ने शपथ दिलाई, हाथ पाणी दिरायो, राजा वचन आर नी वे। बोले महाराज नापो जमी। अब राजा बलि रे द्वारे भगवान विष्णु जमीन नापणी हरू करी। कहवे साहब शास्त्र गवाह है, एक पाउंडा में धरती, एक पाउंडा में धरती नापी। वो पाउंडो कठे? झुंझालो गांव, गोसाई जी रो मिंदर। आज मिंदर में जावोला, भगवान रो एक पग मंडियोड़ो है। अठूं जमीन नापणी हरू करी, एक पाउंडा में धरती नाप ली, दूजोड़ा में अब आधो पाउंडो बाकी रह गो। भगवान विष्णु पाछा आया, बोले, राजा रुक रुक। कियो कांई? आधो पाउंडो जमी कम पड़े। राजा बलि विचार करियो, नाने रो ले लियो, दादे रो ले लियो, अबे कांई कम पड़े है? बोले, राजा कम पड़े। राजो के अबे थारी धाप नी वी रे तो मारो शरीर आपरे अर्पण है। अर भगवान विष्णु दियो राजा बलि रे माथे पग, अर के अणचिती होत नहीं, नरचिती तत्काल। बलि चातो इंद्रलोक जी ने भेज दियो पाताल। ए राजा बलि ने पाताल में भेज दिया। अर पाताल में कठे सा बिजली घर, कठे लाइटां, अंधारो घुप, हा आवे नी। राजा बलि विचार करियो, खंड किता महीना रो चौमासो है। इन एकलो बातां करां तो करां कीं, हुंकारो ही कुण देई? एरो खेडियो इतनी जमीन करी कांई? भगवान विष्णु तो ऊपरे माथा माथे पग दियोड़ा, राजा बलि आप देखो कोई ताव। राजा भगवान रो पग पकड़ लियो। 4 महीना तक भगवान ने अंडरग्राउंड में पिछाक में राख दिया, 4 महीना अंडरग्राउंड में। जण गवर्नमेंट सेंट्रल जेल भी उठे बणाई कि उठे झिलगो जको दोरो कठे छूटे। 4 महीना भगवान अंडरग्राउंड में रहगा, पिछाक रे पाताल में। 4 महीना भगवान घरे कोनी गया। यार मिनख तो 1 घंटो 2 घंटा घरे नी जावे, जे फ्लाइट मोड में फोन वेगो रे तो लारे लुगायां रे, अरे कांई वेगो, आया कोनी, not reachable कीकर वे थारे। 4 महीना भगवान घरे नी गया। लक्ष्मी जी रे बड़गो टेंशन, लक्ष्मी जी अब जावे तो जावे कठे? और भाई साहब अनिल जी बतायो, प्रचार प्रसार करणिया नारद जी, पहली व्हाट्सएप, फेसबुक, इंस्टाग्राम सब नारद जी रे हाथ में। अबे लंबा लंबा लकड़ लिया मैं वहां पर। लक्ष्मी जी सुबह सुबह रो टाइम गया नारद जी रे द्वारे। नारद जी कहे, नारायण नारायण। बाई जी आज सुबह 5 बजे के बेगा कठे आया हो, दिन उगारा कीकर आया हो? लक्ष्मी जी के आऊं कांई, महीना 4 विया, फूफो जी घरे कोनी आया। 4 महीना वेगा, भगवान घरे नी आया। के नारद जी आपरो ध्यान लगायो, ध्यान लगार पोथी पांदरा देख कर कह्यो, बाई जी, जिण ढंगूं फूफो जी झिल्योड़ा ऊभा, उण ढंगूं तो 12 महीना ही घरे कोनी आवे। कियो कांई बात वी है? बोले, भगवान ने भावती जमी, अर भगवान ने भावती जमी, जमी रे चक्कर में बिलाड़ा तहसील रा पिछा गांव में राजा बलि रे गांव में भगवान पकड़ीज्योड़ा ऊभा है। लक्ष्मी जी कियो तो बाने भगवान ने छुड़ाउण को कोई उपाय बताओ। तो नारद जी महाराज एक उपाय बतायो कि राजा बलि रे धर्म री बहन कोनी, थांके धर्म रो भाई कोनी, थे जाओ राजा बलि रे हाथ रे कांई बांधो? फूंदो। राजा बलि रे बांधो फूंदो, बो देवेला थाने आशीर्वाद। बोला, मारी बहन मांग। एक भाई बहन ने किया करे मांग, फूंदो बांधे जणे। जणे बहन काई मांगी? अमर सुहाग। थे जार कहज्यो भाया, ए ऊपरे झिलियोड़ा जगह थारा बेन्यो जी है ने फिरी कर। मीना चार विया कलेवो करती ने। हाँ, बोरियो खूंटी में लटके। जाय लक्ष्मी जी राजा बलि रे हाथ रे फूंदो बांधियो, बा ही सावण की पूनम, उण दिनूं आपणे भारत में और राखी रो तिहार आयो और उण दिनूं धरमेला वेणा हरू विया। धरमेलो पहली कोनी तो, राजा बलि रे बाद में धरमेला हरू विया। 4 मीना भगवान ने अंडरग्राउंड में राख्या, बो लागो 4 मीना रो चौमासो, चौमासो ही उण दिन हरू वियो, धरमेलो उण दिन हरू वियो, आ राखड़ी उण दिन पछे आई। जाय लक्ष्मी जी बांधियो फूंदो, राजा बलि माथे हाथ मेल कियो, बाई मांग। कियो मांगूं काई जीजा जी? हैं? कियो है काई? कियो अब ठा पड़ी, गुरुजी कह्यो मामलो मोटो है। जणे राजा बलि भगवान विष्णु ने उठे छुड़ाया। जणे महात्मा लोग बतावे, राजा बलि री माँ ने लोग पूछ्यो कि माता जी, क्योंकि राजा बलि रा पिता रो नाम बिलोचंद और बिलोचंद राजा रे लुगायां ही 10, 10 लुगायां, नौ लुगायां तो राजा बलि रा बाप लारे सती होगी। आज बूढ़िया किया करे नौती रो मेळो, जाता नौती रे मेळे, नौ सती, नौ सती रा मेळा बिलाड़ा में भरीजे। ई दुनिया में सबूं मोटो मेळो नौ सती रो भरीजे। आज तक उण मेळा रे मांयने कदी चोरी कोनी वे, कदी लड़ाई दंगो नी वे, इतो मोटो मेळो भरीजे। भारत देश रो सबूं मोटो मेळो नौ सतियां रो मेळो। नौ लुगायां सती वेगी, राजा बलि री माँ सती कोनी वी, क्योंकि राजा बलि माँ रे पेट में हा। जणे लोग राजा बलि री माँ ने पूछ्यो कि थे सती क्यों नी विया? जणे राजा बलि री माँ हाथ जोड़ केवे, मैं क्यों सती होती बिलोचंद के साथ? अरे मारे तो बेटो एड़ो जलमियो, हरि ने मंडा दियो। मारे तो एड़ो भागी बेटो जलमियो कि चार भुजा नाथ ने भी जमी मांगणे माथे मेरे बेटे रे घर आणो पड़्यो। एड़ा राजा वो आपणी भारत री धरती माथे राजा बलि। घर सुकरा जी रे रूंखड़ी राजा बलिचंद परखण जाय, 2.5 कदम जमी मांगी वा पसरी पाताल के माय।